खेसारी लाल के तीनों कुत्ता इतना बिगड़ गई बड़ा सा। नमस्ते प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। भाई लोग आज हम वीडियो में रउआ लोग के खेसारी लाल के 3 गो पालतू कुत्ता के बारे में बताएं, जवन खेसारी लाल ओहनी के पाल के रखले बड़ान। शाबाश बेटा। तो भाई लोग वीडियो के बिना स्क्रिप्ट के लिए वीडियो के पूरा देखी, और अगर चैनल पर नया हो तो चैनल के सब्सक्राइब करी, और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी। भाई लोग खेसारी लाल के ई ह पहिला कुत्ता, पालतू कुत्ता। एकरा के खेसारी लाल बहुत मानेलन, अयो खेसारी लाल के बहुत चाटेला। एकर नाम ह मौगा कुत्ता उर्फ रंगा। भाई लोग ई ह खेसारी लाल के दूसरा पालतू कुत्ता। एकरा के खेसारी लाल ना मानेलन, ई बस खेसारी लाल के चाटेला। एकर नाम ह भोदा कुत्ता बिल्ला। भाई लोग ई ह खेसारी लाल के तीसरा पालतू कुत्ता। एकरा के खेसारी लाल ना मानेलन, ई बस खेसारी लाल के चाटेला। एकर नाम ह देबा कुत्ता उर्फ शाखा। तो भाई लोग खेसारी लाल के तीनों कुत्ता इतना बिगड़ गई बड़ा सा कि पवन सिंह के पीछे हाथ धो के और नली में नहा के हमार लाठी खा के और पीछे पड़ गई बड़ा सा। ई बस खाली पवन सिंह जी के बुराई करत रह। एहनी के खेसारी लाल अपन पालतू बनैले बड़न, तो खेसारी लाल के बड़ाई करस। इस साला तीनों बस पवन सिंह जी के शिकायत करता। बाय टाटा गुड बाय गया। तो भाई लोग तीनों कुत्ता खेसारी लाल के इतना बिगड़ गई बड़ा सा कि बस पवन सिंह जी के बुराई करत रह। यानी के लाठी खा खा के नली में नहा नहा के दिमाग भोथर हो गई बा। पवन सिंह का जो वीडियो शूट है भैया 5000 वाला है। चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोल। भाई लोग भोथा कुत्ता इतना बिगड़ गई बा कि पवन सिंह जी के देवी की जौन नायका आयल बा, सातों बहिनिया अली उ देवी गीत के कहता कि बस हारमोनिया बजा के अब 5000 में शूट कैले बन। अरे भोथा तोरा का बुझाई, देवी पचारा ऐसा ही गावल जाला। अरे भोथा भोजपुरी में अगर कोई के महंगा वीडियो शूट होतो तो एकलौता पवन सिंह जी बाड़न। उनकर एगो वीडियो महंगा करोड़ों में शूट होला, बुझा गईल। और तू कहत रस तू देवी की जौन निकलले बड़न 5000 में वीडियो शूट कैले बड़न, हम उ वीडियो 5000 में शूट करवा देम। तब भाई लोग खेसारी लाल के पालतू कुत्ता ई तीनों मौगा भोदा डेबा जहाँ जा तरस तहनी के लाठी से मार के और नली में नहवा के तब भेजी जा, तबे एनी के आदत छूटी। काहे से कि बस एनी के एगो इहे काम बा, बस पवन सिंह कुछ करस बढ़िया तो एनी के खराब कर दे, एगो नुकुम निकाल दे, बस एनी के उतने काम बा। भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को। तो भाई लोग रउआ लोग एहनी के सपोर्ट बिल्कुल मत करी जा, और एहनी के लात मार के भगाई जा। तो भाई लोग रउआ सब पवन सिंह जी के सपोर्ट करी जा, और ये वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।